बुझी है बाबू प्रेम के बीमारी हो गई। पैसा देवे की इच्छा होके अगर पैसा लेकर खुदरा ना आई लोग तो हम फोन पे वो चलाइला स्कैनर बा ठीक न स्कैनर में निकाल के दे दो। अरे तो लूट गई यारी में अरे प्रेम के बीमारी में। हमार गीत ना हो भरत शर्मा जी के गीत हो लेकिन वहाँ के गावे के तरीका अलग बा। हमने के आजकल के जनरेशन वाला है जो हमने के कुछ तरीका अलग बा। वहाँ के बैठ के गाइला कितना लोग लूट के गावेला हमने के खाड़ हो गए। अरे तो लूट गई यारी में लूट गई यारी में प्रेम के बीमारी में लूट गई यारी में प्रेम के बीमारी में लूट गई यारी में प्रेम के बीमारी में। लूट गई यारी में प्रेम के बीमारी में। भुलाई गई जाके ससुरा प्रेम के बीमारी में। जब से नैना चार हो गई तहरा से प्यार हो गई। जब से नैना चार हो गई इनका से प्यार हो गई। इनका से हमरा प्यार भइल मुखिया जी। जब फोन पर बात भइल तो करार हो गइल कहाँ आवे खातिर। कैसे जहिया से बढ़ गईलू नजरी चढ़ गईलू
मोहलू ना निर्दयी हो गइलू मोहलू ना बोलाबो बोलाबो गुनी तबो तो गइलू ना अब तारा के अपन गरेज काट के दे देनी हो तबो तू ये व्यवस्था हमार भइलू ना जहिया से बढ़ गइलू चढ़ गइलू जाके समनेश भैया के आज जाके सतीश भैया के सजिया चढ़ गइलू फिर से उद्घाटन करबो गाड़ी बन तू तो भुलाई गइलू भुलाई हमारा नाचे ना आवे कबो कबो तनी ऐसा भाव दे दिला कैसे तो बहुत लोग कलाकार भैया कहेला कि कपार में के चुरुकी और पुराने घर में के भुरुकी लहसुन प्याज कोड़े खातिर फुरुकी के बड़ा महत्व होला हम कुल ना बोली थोड़े से याद कर लेखा तो बोल देनी का हो का विषय जी राजा एंड कर दो हेलो हमारा कुंदन भैया नेताजी के तरफ से बहुत बहुत पुरस्कार बार बार प्रणाम आशीर्वाद के कामना चलो कि तू तो भुलाई गई